अलाए केड़ा केड़ा पहतल अचे पहुचंदा असां खे अलाए केड़े हद पहुचाईंदा सब्र करे वे सब्र को कम वठ डंडा डोटा न कमाइन न कने बस ये फिकियूं इगड़ियूं कंध में पयूं थन वञन था पिया लाल साईं ते उतो बगाना वठी कंध में विझी पोइ हो जेको आहे पिनण ते ज़ोर वतन पराई रत चूसींदा अरे ॾाढो डोटो आ वञी तगारी खणे त कोता बि मानी न खाइनसि पर केरु करे निकमो रुगो अबते हथ टंगींदो त मानस इन लाइ ॼणियो ॿुधी बि नथो मरे चई तो मां भी तो गॾु हलां तुंहिंजे हलण जी हाणे का ज़रूरत न आहे हिन वक़्तु दिलावर खान अलाए छाजे करे तो मथा महिरबान थियो उहो बि उते वञण खां पोइ ख़बर पवंदी त अदा वॾो उते कहिड़ा कहिड़ा शर्त रखे थो हाकिम खान दिलावर खान वॾो अथई ऐं भाउ अथई हू जेके भी ॻाल्हियूं करे या जेके भी शर्त रखे उहे क़बूल कजे जेकॾहिं वरी भाउ सां ॿीहर गॾिजी रहण चाहीं थो त सोढे जे हूंदे त असां ॿई ॿाहिरि कॾहिं बि हिकु थी कोन रही सघंदासीं हाकिम खान जेकॾहिं तूं भाउ खे भाउ थी सम्झाईंदे त थी सघे थो त वॾो सोढे जी असलियत खे सुञाणे वञे भाॼाई जे करे अदा वॾे जो हथूं सोढे जे तरफ़ खां पूरियल आहिनि ऐं नंढी वॾी ग़लती जो ॾोही अदा वॾो मूंखे ई सम्झंदो आहे मूंखे हाकिम खान थी सघे थो वॾो हिन वक़्तु सोढे जी असलियत खे सम्झी वियो हुजे न त जेको माण्हू कुझु वक़्तु अॻु तुंहिंजे खून जो प्यासो हुयो ऐं हाणे उहो माण्हू वरी तोखे पंहिंजे सीने सां लाइण थो चाहे त हिन ॻाल्हि खे तव्हां छा था सम्झो वारस खान मां ॿार न आहियां मां पंहिंजे भले बुरे जो सोचां थो ऐं सम्झां बि थो अलाह कंदो असां ॿिन्हिनि भाइरनि में ठाह थी वेंदो वारस खान मां पंहिंजे तरफ़ां पूरी पूरी कोशिश कंदुसि त जीअं मां अॻराई न कयां अल्लाह वाही अथई हाकिम खान दुआ जी हमराही मोला कुझु कर मोला कंदो ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदे हाकिम खान ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदे खान लालू खे तव्हां पंहिंजे हथनि मां छो वञण ॾिनो गुलाब लालू तो वरी बि हथ अची वेंदो पर हर जगह दीदार न कया न त दिल खे सुकून ही नसीब न थिया दिल जे सुकून लाइ दोस्त मथां थियल ज़ुल्म विसारे वेठे छा न गुलाब न पंहिंजे हमराहन जो मूसा खान खां अहिड़ो त पलांद वठंदुसि जो मूसा खान कुॾनि भर छुकी पवंदो इहो खान जो तोसां वाइदो आहे छो त खान खुरड़ी हिकु हणाईंदो आहे हिकु अचो
सुराब वाला दे खबर जेका पुछी हुन रात दिलावर खान छोकिरीअ खे किथे वञी छॾे आयो आहे। छो तोखे ख़बर न आहे छा? हा ॻाल्हि त कयई पर मूंखां ज़हन तां लही वई। मूंखे बि यादि न आहे रहियो त किथे छॾे आयो आहे। सिधी ॻाल्हि छो नथो करे? तूं मूंखे ॿुधाइण ई नथो चाहीं। तोखां जॾहिं दिलावर खान जो को राज़ लिकल ई न आहे त तोखे मां ॿुधायां या न ॿुधायां कहिड़ो फ़र्क़ु थो पए? सुराब जेकॾहिं ॿुधाईंदे त क़यामत त कान अचे वेंदी न। शायदि तूं मूंखे अञा चङी तरह सुञातो ई न आहे। दिलावर खान मूं मथां पंहिंजे सॻे भाउ खां बि वधीक एतमाद कंदो आहे। छो तव्हांजो मूं मथां एतबार न आहे छा? मुंहिंजो त तो मथां पूरो एतमाद आहे। पोइ इहा ॻाल्हि ॿुधाइण में लवाई छो थो? जेकर मुंहिंजे मुतलक का ॻाल्हि हुजे त मां तोखे बिना धड़क ॿुधाए छॾींदुसि। बाक़ी जेका ॻाल्हि वॾे सां मुंसलिक हूंदी बाक़ी उहा ॻाल्हि मुंहिंजे दिलि ऐं सीने मां चीरे कढंदे तॾहिं बि तोखे उहो राज़ न मिलंदो जेको तूं ॼाणण थो चाहीं। सुराब मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रख, सोढो एतिरो बि मोहताज न आहे जो को बि राज़ ॼाणण लाइ दिलावर खान जे चमचनि अॻियां हथ फैलाए। हथ सोढा ज़बान संभाले ॻाल्हाए। न सुराब न, वॾे वात ॻाल्हाइण जी मां तोखे इजाज़त कॾहिं बि न ॾींदुसि, कॾहिं बि न। बस सोढा बस। इन खां अॻु में जो मां दिलावर खान जो एतिराम विसारे तो मथां हथ खणी विया। मूं अॻियां पंहिंजी ज़बान बंदि रख, बंदि। तूं केरु थींदो आहीं सोढे जी ज़बान बंदि कराइण वारो? सोढो त दिलावर खान जे आॾो बि ज़बान बंदि नाहे कंदो, त पोइ बाक़ी हुननि जे चेलनि जे आॾो मां ज़बान कीअं बंदि कंदुसि? बस सोढा बस। मां घणो बर्दाश्त करे चुको आहियां। हाणे न सोढा, हाणे न। तूं मुंहिंजे मथां गोली हलाईंदे, मुंहिंजे मथां ॾिसां त तूं कीअं थो हलाए गोली। हलाए गोली, ॾिसां त तूं कीअं थो हलाए गोली। न सोढा न, संभाल पंहिंजो पाण खे, संभाल। सोढा हाणे तूं सभु वरांगींदो थो वञी। इहा त मुंहिंजी बर्दाश्त आहे जो हिन वक़्त ताईं तूं ज़िंदा बीठो आहीं, ज़िंदा। हल सोढा हल, मुंहिंजे करे हल। हाणे हक मुर्शिद सच्चा हक, हक हक मुर्शिद सच्चा हक, हक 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 मुर्शिद हक, हक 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 मुर्शिद हक। अदाए रहे तसुर माए तुंहिंजे भाग जे मथां कंहिं मनहूस जो सायो आहे, सायो। फकीर इहा त मूंखे बि ख़बर आहे त मनहूस जो सायो आहे। का ॿी ॻाल्हि करे हा त दिलि खे बि लॻे हा, भला हाणे हिन खां वधीक का ॿी मनहूसियत। अदी अदी चरी ही छा? तू दरवेश जी ॻाल्हि त ॿुध। अलाह जा प्यारा बाना ॿुधाए त सही न त कहिड़ी मनहूसियत आहे। पहिरीं ॻाल्हि त तुंहिंजे पाड़े में हिकिड़ी थुली मतारी औरत रहे थी जेका हमेशा झेड़े जो कारण रहे थी। कहरा जे सिर ॾेखार हुजे, हिन खे कीअं ख़बर पई त मुंहिंजी जन्नत इहा मुसीबत मुंहिंजे पाड़े में थी रहे? कहिड़ी सोचनि में गुम आहीं? उहा त सोचां पई त हिन फ़कीर सां तो त राज़ जूं ॻाल्हियूं न आहिनि कयूं। माई मूं मथां शक न कर, मां त तुंहिंजे दिल जा राज़ बि ॼाणा थो। हक़ सचा मुर्शिद हक़, बराबर बराबर मां छोकिरीअ जे करे परेशान आहियां। ॿियो त इहा पाड़े में बि रहे थी पई उहा ई औरत जंहिंजे करे मुंहिंजे घर में जहिड़ा ई जहिड़ा आहिनि। असली मां काॾे वञा, कंहिंखे था ॾियां, अचे हिन दरबार ते किरी आहियां। उहा औरत तुंहिंजे घर में सेड़ जो कंडो पूरे वई आहे जंहिंजे करे तुंहिंजे घर में झेड़ो थिए थो। कहरा जे सिर ॾेखार हुजे, सचा मुर्शिद रुगो मूंखे घर पहुचाइणो ॾे, पोइ ॾिसो वेही तमाशो। इन जनीअ खे बि मां चङी तरह थी ॾिसांसि पई, सेड़ जा कंडा थी पूरे पई, सेड़। वो हाणे ख़बर पई आहे मूंखे। न माई न, कंहिंसां बि लुड़ाइण जी ज़रूरत न आहे। बस मां हुते हलंदुसि, कुझु पंहिंजा मंत्र पढ़ंदुसि ऐं कुझु तोखे तावीज़ ॾींदुसि। पोइ उहा मनूसत ख़तम थी वेंदी
ऐं तुंहिंजे भाग जा दर खुली पवंदा। पोइ दी वारो कर त हींअर हींअर हलूं। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, नेक कम में देरी न करणु घुर्जे न। सचा मुर्शिद, तूं पेर भरे असांजे घर हली असांखे इहा नहुसियत कढी ॾे त मां सॼी ज़िंदगी तुंहिंजा पेर धोई पियां। मुंहिंजी सची मुरीदाणी, असांजो कमु आहे अलाह जे बंदनि जी ख़िदमत करणु। हलो, मां बि तव्हां सां हलण लाइ तयारु आहियां। अदा उथी वारो कर, हाणे हलण जी करे त संझे ई हली घर भेड़ा थियूं, पंहिंजे झुगे में हली निकिरूं, ते बि पीर भेटे ॾिसूं। उहा ई आहे त सवे कोहे सुञ। पोइ हाणे जेको थियो, उथी अदा उथी। हा हल फ़कीर, हलो बाबा, इहो पीर बि भेटे ॾिसूं त थिए छा थो। हलो मन काथऊं रब वारो वराई। सोढ़ा ॾींहों ॾींहों तुंहिंजूं मन मस्तियूं वधंदियूं पयूं वञनि। त छा कयो आहे मूं? अञा पुछी थो त छा कयो आहे मूं? हा मां इहो ई थो पुछां त मां छा कयो आहे, जो अध रात जो अची मूंसां मुंहुं मारी था कयो। आस्ते सोढ़ा, आस्ते। तूं दिलावर खान जो साम्हूं बीठो आहीं ऐं दिलावर खान खे वॾा आवाज़ पसंदि न आहिनि हूंदा। छा थियो आहे? छा कयो मुंहिंजे भाउ? छा वरी छा थी? दिलावर खान जी कावड़ जी तलवार हर वक्त मुझे मथां लटकियल आहे। अदी मूंखे सम्झ में नथो अचे त दिलावर खान जी कावड़ मूं मथां छो आहे। मां जेतिरी इज़त कयासि थो न, ओतिरी सवाई ही बेइज़ती थो करे। बस हाणे बस, या आखिरी पकाई छॾियो। इहो ॿुधाए, सोहराब सां छा ते अटकियो आहे? ओ सोहराब, वाह ता वाह, मूंखे ख़बर न हुई त किराए जे कातिल जे कारण तव्हां मूं मथां एतिरो गरम थी वेंदो। किराए जो कातिल हू नाहे, किराए जो कातिल सोहराब त मूंखे पंहिंजे सॻे भाउ खां बि वधीक अज़ीज़ आहे। जे हुन जी इज़त तव्हांजे दिल में एतिरी आहे त पोइ मुंहिंजे भाउ जी इज़त तव्हांजे दिल में केतिरी आहे? हर माण्हू पंहिंजी इज़त पाण ठाहींदो आहे, पाण। अदा मूं त कॾहिं बि तव्हांखे कंत मथे खणी न आहे ॾिठो, पोइ मुंहिंजी इज़त तव्हांजी नज़र में एतिरी घटि छो थी वई? सोढ़ा ॻाल्हि खे गहले मक़सद तां न हट। दूसरे मूंखे एतिरो ॿुधाए त सोहराब सां कहिड़ी ॻाल्हि ते मुंहमारी कई अथई? मूं त सोनीअ मुतलिक़ पुछा कई। मां थो तोखे ॿुधायां सोनीअ मुतलिक़ त हुनखे मां किथे छॾे आयो आहियां। जे तो में दम आहे न त वञी हुनखे मारे अच। असांखे सोनीअ सां कहिड़ी दुश्मनी आहे जो असां हुनखे वञी ख़तमु कंदासीं? इहो त मां बि ॼाणा पियो त तव्हां कंहिंजा दुश्मन आहियो ऐं कंहिंजा सॼण। इहा त मूंखे सॼी ख़बर पइजी वई आहे ऐं हाणे तव्हांखे पंहिंजी सफ़ाईअ में चवण जी का बि ज़रूरत न आहे। अदी दिलावर जा हथ हाणे असांजे गर्दन ताईं पहुची चुका आहे। गलो दॿाइण में हाणे देर न कंदो। सोच दी, सोच। खैरां जे सिर ॾे खैर हुजे। अमा तव्हां छातियूं बीठी ॾिसो। अदी जन्नत वारो कयो, को हथ वटराए छोकिरीअ खे मानीअ टुकुर करे वठो, को खाधो पीतो पचाए वठो त मुर्शिद जी ख़िदमत कयो। अमा घणी तकलीफ़ न कजो, घर में जेको कुझु आहे उहो ई खणी अचिजो। जेकर को चङो थियूं कनि फ़कीर बाबा त तुंहिंजे घरां छा थो वञे? छा चई? मुर्शिद साईं, अणभो सणभो त सॼी ज़िंदगी खाधो आहे। अॼु मन तुंहिंजे मुंहं में को सणभो टुकुर मिली पवे। जेको बि नसीब में हूंदी उहो ई मिलंदी। अजाए होली न थी। साईं पोइ ईअं था कयूं जो छोकिरियुनि खे चऊं था त तव्हां वञी आरामी थियो, पोइ हाणे जेको नसीब में हूंदो उहो ई मिलंदो। तूं हिकु दरवेश खे आज़माइण थो चाहीं? जेसीं ताईं आज़माइश न ॾींदे त असांखे कीअं ख़बर पवंदी त तूं अलाह जो दरवेश आहीं? खैरां जे सिर ॾे खैर हुजे। अदा ॻाल्हि लख जी कई अथई। अॻे ई ॾिसे थो त असां इन धोखेबाज़ फ़कीरनि मां फुरिया वेठा आहियूं। हाणे जेसीं ताईं सचे मुर्शिद जी करामत न ॾिसंदासीं त कीअं ख़बर पवंदी? हक़ अल्लाह हक़।
तव्हां मूंखां आज़माइश घुरण थियूं चाहियो? छोकिरियो तव्हां माठ करे वियो, ॾिसो त अॼु कुदरत वारो कीअं थो हिते ताम पहुचाए। हक हक अल्लाह। ओ चाचा चिपड़ अदा ॾिस त केर थो सॾे। वञ चिपड़ वञ, वञ वञ सभिनी जो नसीब खणी अच। कड़ कर अदा तूं बिचूरी नथो सघे पियो। वञ त सही। ओ चाचा चिपड़, ओ चाचा चिपड़। वाॾे ख़बर कीअं अचण थियो आहे? रेसाणी खेर कढियो आहे हितां बांगवा घर खणी। ॾे बाबा। चाचा चिपड़ थां त खाली करे ॾे न। अबा हींअर वञ, सुभाणे ठाव खणी वञ। ए खुदा जा बंदा, अल्लाह जे दरवेश खे कॾहिं बि न आज़माईंदो कर। तो छा घुरियो? अख छिंभ में घुराए ॾिनो मैं। बेशक बेशक मुर्शिद बेशक बेशक। खैरा बान खैरा गोली। अधी हे तरह से दिलावर खान मोकिलियो आहे, इन में भला हिन दरवेश जी कहिड़ी करामत आहे? बस हाणे बस, वधीक मूंखे न आज़माए त किथे सड़ी राख न थी वञे। तो जेको घुरियो उहो तोखे मिली वियो। हक हक सचा मुर्शिद, तूं सचो आहे, तूं सचो रब जो बानू आहे। तूं असां ग़रीबनि जे मथां बाज कर असां मिस्कीननि जे मथां, त असांजा सभु दर्द दूर थिया। ऐ मुंहिंजी सची मुरीदाणी, तमाम जल्द तुंहिंजा सभु दर्द दूर थी वेंदा ऐं तूं नए सिर ज़िंदगी गुज़ारींदीअ। इहो सभु तमाम जल्द थींदो, तमाम जल्द। पर उहो कॾहिं मुर्शिद साईं, उहो कॾहिं? कुझु ॾींहं सब्र कर, त मां हिन घर में वेही पढ़ी सघां। हिन खां पोइ मूंखे ख़बर पवंदी त तव्हां मथां कंहिं कारो इल्म कयो आहे। कारो इल्म? घबरा न घबरा, हाणे मां पहुची चुको आहियां। हितां जी मनोसियत जल्द भॼी वेंदी, जल्द भॼी वेंदी ऐं तुंहिंजो भाग वरी भेरो कंदो। हा दिल जे सुकून लाइ दोस्त मथां थियल ज़ुल्म विसारे वेठे छा? न गुलाब न, पंहिंजे हमराहनि जो मूंसां खान खां अहिड़ो त पलांदो वठंदुसि जो मूंसां खान कुॾनि भर छुकी पवंदो। इहो खान जो तोसां वाइदो आहे, छो त
खान खुरड़ी हिक हणाईंदो आहे हिक अचो सुराब वाला दे ख़बर जेका पुछी हुन राति दिलावर खान छोकिरीअ खे किथे वञी छॾे आयो आहे छो तोखे ख़बर न आहे छा? हा ॻाल्हि त कयई पर मूंखां ज़हन तां लही वई मूंखे बि यादि न आहे रहियो त किथे छॾे आयो आहे। सिधी ॻाल्हि छो नथो करे तूं मूंखे ॿुधाइण ई नथो चाहीं तोखां जॾहिं दिलावर खान जो को राज़ लिकल ई न आहे त तोखे मां ॿुधायां या न ॿुधायां कहिड़ो फ़र्क़ु थो पए? सुराब जेकॾहिं ॿुधाईंदे त क़यामत त कान अचे वेंदी न। समझी वियो हुजे न त जेको माण्हू कुझु वक़्त अॻु तुंहिंजे खून जो प्यासो हुयो ऐं हाणे उहो माण्हू वरी तोखे पंहिंजे सीने सां लाइण थो चाहे त इन ॻाल्हि खे तव्हां छा था सम्झो? वारस खान मां ॿार न आहियां मां पंहिंजे भले बुरे जो सोचां थो ऐं सम्झां बि थो अलाह कंदो असां ॿिन्हिनि भाइरनि में ठाह थी वई। वारस खान मां पंहिंजे तरफ़ां पूरी कोशिश कंदुसि त जीअं मां अॻराई न कयां। अल्लाह वाहिदे हाकिम खान दुआ जी हमराई मौला खुश कर। मौला कंदो ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदे हाकिम खान ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदे। खान लालू खे तव्हां पंहिंजे हथनि मां छो वञण ॾिनो? गुलाब लालू त वरी बि हथ अची वेंदो पर हर जगह दीदार न कयां न त दिलि खे सुकून ई नसीब न थिया। मुर्शिदा सच्चा हक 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 मुर्शिदा सच्चा हक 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 मुर्शिदा हक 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 मुर्शिदा हक अदाए रहे तसुर माए तुंहिंजे भाग जे मथां के मनहूस जो सायो आहे सायो। फकीर इहा त मूंखे बि ख़बर आहे त मनहूस जो सायो आहे का ॿी ॻाल्हि करे हा त दिलि खे बि लॻे हा भला हाणे हिन खां वधीक का ॿी मनहूसियत अदी अदी चरी ही छा तूं दरवेश जी ॻाल्हि त ॿुध। अलाह जा प्यारा बान्हा ॿुधाए त सही न त कहिड़ी मनहूसियत आहे? पहिरीं ॻाल्हि त तुंहिंजे पाड़े में हिकिड़ी थुली मतारी औरत रहे थी जेका हमेशा झेड़े जो कारण रहे थी। कहरा जे सिर ॾे ख़ैर हुजे हिन खे कीअं ख़बर पई त मुंहिंजी जन्नत इहा मुसीबत मुंहिंजे पाड़े में थी रहे? कहिड़ी सोचनि में गुम आई? उहा त सोचां पई त हिन फ़कीर सां तो त राज़ जूं ॻाल्हियूं न आहिनि कयूं। भाई मूं मथां शक न कर मां त तुंहिंजे दिलि जा राज़ बि ॼाणा थो। हक़ सचा मुर्शिद हक़ बराबर बराबर मां छोकिरीअ जे करे परेशान आहियां। ॿियो त इहा पाड़े में बि रहे थी पई उहा ई औरत जंहिंजे करे मुंहिंजे घर में जहिड़ा ई जहिड़ा आहिनि। असली मां काॾे वञा कंहिंखे दाह ॾियां अचे हिन दरबार ते किरी आहियां। उहा औरत तुंहिंजे घर में सेड़ जो कंडो पूरे वई आहे। अलाए कहिड़ा कहिड़ा पहतल अचे पहचंदा ऐं असांखे अलाए कहिड़े हद पहुचाईंदा। सब्र करे वे सब्र खां कमु वठ डंडा ॾोटा न कमाइनि न कनि बसि इहे फिकियूं इगड़ियूं कंध में पयूं अथनि वञनि था पिया लाल साईं ते उतां बगाना वठी कंध में विझी पोइ इहो जेको आहे पिनण ते ज़ोर वतन पराई रत चूसींदा। अरे ॾाढो ॾोटो आहे वञी तगारी खणे त कोता बि मानी न खाइनिसि
पर केरु करे निकमो रुगो अब ते हथ टंगींदो त मानस इन लाइ ॼणी ॿुधी बि नथो मरे। चई त मां बि तोसां गॾु हलां। तुंहिंजे हलण जी हाणे का ज़रूरत न आहे। हिन वक़्तु दिलावर ख़ान अलाए छाजे करे तो मथां महिरबान थियो। उहो बि उते वञण खां पोइ ख़बर पवंदी त अदा वॾो हुते कहिड़ा कहिड़ा शर्त रखे थो। हाकिम खान, दिलावर ख़ान वॾो अथई ऐं भाउ अथई। हू जेके बि ॻाल्हियूं करे या जेके बि शर्त रखे उहे क़बूल कजांइ। जेकॾहिं वरी भाउ सां ॿीहर गॾिजी रहणु चाहीं थो त सोढे जे हूंदे त असां ॿई भाइर कॾहिं बि हिकु थी कोन रही सघंदासीं। हाकिम खान, जेकॾहिं तूं भाउ खे भाउ थी सम्झाईंदे त थी सघे थो त वॾो सोढे जी असलियत खे सुञाणे वञे। भाॼाई जे करे अदा वॾे जूं अखियूं सोढे जे तरफ़ खां पूरियल आहिनि ऐं नंढी वॾी ग़लती जो ॾोही अदा वॾो मूंखे ई सम्झंदो आहे, मूंखे। हाकिम खान, थी सघे थो वॾो हिन वक़्तु सोढे जी असलियत खे शायद तू मूंखे अञा चङी तरह सुञातो ई नाहे। दिलावर खान मूं मथां पंहिंजे सॻे भाउ खां बि वधीक एतमाद कंदो आहे। छो तव्हांजो मूं मथां एतबार न आहे छा? मुंहिंजो त तो मथां पूरो एतमाद आहे। पोइ इहा ॻाल्हि ॿुधाइण में लड़ाई छो थो? जेकर मुंहिंजे मुतलक का ॻाल्हि हुजे त मां तोखे बिना धड़क ॿुधाए छॾींदुसि। बाक़ी जेका ॻाल्हि वॾे सां मुंसलिक हूंदी, बाक़ी उहा ॻाल्हि मुंहिंजे दिलि ऐं सीने मां चीरे कढंदे तॾहिं बि तोखे उहो राज़ न मिलंदो जेको तूं ॼाणण थो चाहीं। सुराब, मुंहिंजी हिकु ॻाल्हि यादि रख, सोढो एतिरो बि मोहताज न आहे जो को बि राज़ ॼाणण लाइ दिलावर खान जे चमचनि अॻियां हथ फैलाए। हथ सोढा, ज़बान संभाले ॻाल्हाए। न सुराब न, वॾे वात ॻाल्हाइण जी मां तोखे इजाज़त कॾहिं बि न ॾींदुसि, कॾहिं बि न। बस सोढा बस। इन खां अॻु में जो मां दिलावर खान जो एतिराम विसारे तो मथां हथ खणी विया। मूं अॻियां पंहिंजी ज़बान बंदि रख, बंदि। तूं केरु थींदो आहीं सोढे जी ज़बान बंदि कराइण वारो? सोढो त दिलावर खान जे आॾो बि ज़बान बंदि नाहे कंदो, त पोइ बाक़ी हुननि जे चेलनि जे आॾो मां ज़बान कीअं बंदि कंदुसि? बस सोढा बस। मां घणो बर्दाश्त करे चुको आहियां, हाणे न, हाणे न सोढा, हाणे न। तूं मुंहिंजे मथां गोली हलाईंदे, मुंहिंजे मथां। ॾिसां त तूं कीअं थो हलाए गोली। हलाए गोली, ॾिसां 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 त तूं कीअं थो हलाए गोली। न सोढा न, संभाल पंहिंजो पाण खे, संभाल। सोढा, हाणे तो सभु तूं वरांगींदो थो वञी। इहा त मुंहिंजी बर्दाश्त आहे जो हिन वक़्त ताईं तूं ज़िंदा बीठो आहीं, ज़िंदा। हल सोढा हल, मुंहिंजे करे हल हाणे।